हेलो गाइज मैं बर्तमान आसो डिमापुर रेलवे स्टेशनत या डिमापुर रेलवे स्टेशनर बाहिर फालर पुपिनर जी दृश्य आपनलोকক देखुवार चेष्टा करिसु केमेरामेनक কৈছো या साक रेलवे स्टेशनर डिमापुर रेलवे स्टेशनर दुआरमुख इयात इंग्राजीत और हिंदीत लिखा आछे डिमापुर या उत्तर पिनर दक्षिण उत्तर पिनर जी दृश्य ताक देखुवाबोलै चेष्टा करिसु डिमापुर रेलवे स्टेशनर बाहिर फालर जी दृश्य ताक आपनालोকক देखुवाबर चेष्टा करिसु तार पिছত मैं नेक्स्ट रेलवे स्टेशनर भितर फाले सोमाई जाम आरो तार बाहिर रेलवे स्टेशनर भितर भाग नेक्स्ट मैं देखुवाम आहक जाओ चाओ रेलवे स्टेशनर बाहिर फालर जी दृश्य या चाइसे अटो और सरू कार बिलाक पार्किंग करि राखिसे जिসকলে डिमापुर रेलवे स्टेशन देखा नाय आशा करिछु এই ভিডিওৰ জৰিয়তে তেওঁলোকে ডিমাপুৰ रेलवे स्टेशनर प्राकृतिक परिवेश चाবলৈ পাব या साक स्टेशनर सन्मुख भागते किमान धुनिया धुनिया गछ लगुवा আছে আৰু এইটো या साक किमान धुनिया गछ এই গছটো কি নামেৰে কোনে চিনি পায় कमेंट কৰি জনাব মই এই গছটোৰ নাম নাজানো या आपनलोকক डिमापुर रेलवे स्टेशनर बाहिर भागर जी दृश्य देखुवार चेष्टा करिलु आरो तार पिছত मैं रेलवे स्टेशनर भितर फाले লৈ যাম आरो तार स्टेशनर भितर भाग देखुवार चेष्टा करिम रेलवे स्टेशनर चारिपिनर सन्मुख भागर चारिपिनर जी दृश्य मैं आको एबार आपनालोকক देखुवार चेष्टा करिसु दुई साइडे दुटा मंदिर या चाइसे एटा मंदिर एटु हल रेलवे स्टेशनर उत्तर पिने थका मंदिर और दक्षिण फाले थका और एटा मंदिर आछे और সেইটো দি মানুহবিলাক মন্দিৰৰ কাষেদি যেটো ৰাস্তা আছে সেইটো কাষেদি মানুহবিলাক বা গাড়ী মটৰবিলাক বাহিৰলৈ ওলাই যায় ইয়া চাইছে আৰু এটা মন্দিৰ আৰু অটোবিলাক তেনেকৈ পাৰ্কিং কৰি ৰাখিছে এতিয়া মই ৰেলৱে ষ্টেচনৰ ভিতৰ ভাগলৈ আহিলো আৰু ৰেলৱে ষ্টেচনৰ এয়া এটা 11:30 বজাত এটা গাড়ী আহিছে एटू दिल्ली যাব या চাইছে এই যে ওভারব্রিজ এইটো ওভারব্রিজ হয় স্টেশনের নিচে কাষৰে এটা ওভারব্রিজ ইউ আকৃতিৰ হৈ গৈছে এই ওভারব্রিজটোৰ তলতেই দুখিয়া শ্রমিক लेबार मिस्त्री बिलाके এই ओभारब्रिजटोर तलते এই যে মানুহবিলাক যে বহি আছে এই ইয়াতে কাম কৰা মানুহবিলাক জমা হৈ থাকে আৰু ইয়াৰ পৰাই যিসকল মালিকৰ প্ৰয়োজন হয় लेबार मिस्त्रीৰ প্ৰয়োজন হয় তেওঁলোকে ইয়াৰ পৰা কাম কৰা মানুহ लेबार মিস্ত্ৰীবিলাক এই ব্ৰিজৰ তলৰ পৰাই লৈ যায় ইয়া আছিল ডিমাপুৰ ৰেলৱে ষ্টেচনৰ মোৰ সবিশেষ বাৰ্তা Thank you, ভালো থাকিব।